देवी स्थिता त्वम्। मान्या वरेण्या वदान्या पाहि गर्भस्थजन्तून् तथा भक्तलोकान्। श्रीगर्भरक्षा पुरेया दिव्यसौन्दर्ययुक्ता सुमाङ्गल्यगात्री। दात्री जनित्री जनानां दिव्यरूपां दयार्द्रां मनोज्ञां भजेताम्। आषाढमासे सुपुण्ये शुक्रवारे गन्धेन लिप्ता। दिव्याम्बरा कल्पवेशा वाजपेयादियागस्थ भक्तैः सुदृष्टा। कल्याददात्रीं नमस्ये वेदिकाढ्यस्त्रिया गर्भ रक्षाकरीं त्वाम्। बालः सदा सेविताङ्घ्री गर्भरक्षार्थमाराधु पेतैरुपेताम्। ब्रह्मोत्सवे विप्रवीथ्यां वाद्यघोषेण तुष्टां रथे सन्निवेष्टाम्। सर्वार्थदात्रीं भजेऽहं देववृन्दैरपीड्यां जगन्मातरं त्वाम्। एतत्कृतं स्तोत्ररत्नं दीक्षितानन्तरामेण देव्या सुतुष्ट्यै। नित्यं पठेद्यस्तु भक्त्या पुत्रपौत्रादिभाग्यं भवेत्तस्य नित्यं। भवेत्तस्य नित्यं। भवेत्तस्य नित्यं। भवेत्तस्य नित्यम्। श्रीमाधवी काननस्ते गर्भरक्षाम्बिके पाहि भक्तं स्तुवन्तम्। वापीतटे वामभागे वामदेवस्य देवस्य देवी स्थिता त्वम्। मान्या वरेण्या वदान्या पाहि गर्भस्थजन्तून् तथा भक्तलोकान्। श्रीगर्भरक्षा पुरेया दिव्यसौन्दर्ययुक्ता सुमाङ्गल्यगात्री। दात्री जनित्री जनानां दिव्यरूपां दयार्द्रां मनोज्ञां भजेताम्। आषाढमासे सुपुण्ये शुक्रवारे गन्धेन लिप्ता। दिव्याम्बरा कल्पवेशा वाजपेयादियागस्थ भक्तैः सुदृष्टा। कल्याददात्रीं नमस्ये वेदिकाढ्यस्त्रिया गर्भ रक्षाकरीं त्वाम्। बालः सदा सेविताङ्घ्री गर्भरक्षार्थमाराधु पेतैरुपेताम्। ब्रह्मोत्सवे विप्रवीथ्यां वाद्यघोषेण तुष्टां रथे सन्निवेष्टाम्। सर्वार्थदात्रीं भजेऽहं
देववृन्दैरपीड्यां जगन्मातरं त्वाम् एतत्कृतं स्तोत्ररत्नं दीक्षितानन्तरामेण देव्या सुतुष्ट्यै नित्यं पठेद्यस्तु भक्त्या पुत्रपौत्रादिभाग्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यम् श्रीमाधवी काननस्ते गर्भरक्षाम्बिके पाहि भक्तं स्तुवन्तम् वापीतटे वामभागे वामदेवस्य देवस्य देवी स्थिता त्वम् मान्यावरेण्यावदान्या पाहि गर्भस्थजन्तून् तथा भक्तलोकान् श्रीगर्भरक्षापुरेया दिव्यसौन्दर्ययुक्ता सुमाङ्गल्यगात्री दात्री जनित्री जनानां दिव्यरूपां दयार्द्रां मनोज्ञां भजेताम् आषाढमासे सुपुण्ये शुक्रवारे सुगन्धेन गन्धेन लिप्ता दिव्याम्बरा कल्पवेशा वाजपेयादियागस्थ भक्तैः सुदृष्टा कल्याददात्रीं नमस्ये वेदिकाढ्यस्त्रिया गर्भ रक्षाकरीं त्वाम् बालः सदा सेविताङ्घ्री गर्भरक्षार्थमाराधु पेतैरुपेताम् ब्रह्मोत्सवे विप्रवीथ्यां वाद्यघोषेण तुष्टां रथे सन्निवेष्टाम् सर्वार्थदात्रीं भजेऽहं देववृन्दैरपीड्यां जगन्मातरं त्वाम् एतत्कृतं स्तोत्ररत्नं दीक्षितानन्तरामेण देव्या सुतुष्ट्यै नित्यं पठेद्यस्तु भक्त्या पुत्रपौत्रादिभाग्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यम् श्रीमाधवी काननस्ते गर्भरक्षाम्बिके पाहि भक्तं स्तुवन्तम् वापीतटे वामभागे वामदेवस्य देवस्य देवी स्थिता त्वम् मान्यावरेण्यावदान्या पाहि गर्भस्थजन्तून् तथा भक्तलोकान् श्रीगर्भरक्षापुरेया दिव्यसौन्दर्ययुक्ता सुमाङ्गल्यगात्री दात्री जनित्री जनानां दिव्यरूपां दयार्द्रां मनोज्ञां भजेताम् आषाढ
सुगन्धेन गन्धेन लिप्ता दिव्याम्बरा कल्पवेशा वाजपेयादियागस्थ भक्तैः सुदृष्टा कल्याददात्रीं नमस्ये वेदिकाढ्यस्त्रिया गर्भ रक्षाकरीं त्वां बालः सदा सेविताङ्घ्री गर्भरक्षार्थमाराधु पेतैरुपेताम् ब्रह्मोत्सवे विप्रवीथ्यां वाद्यघोषेण तुष्टां रथे सन्निवेष्टाम् सर्वार्थदात्रीं भजेऽहं देववृन्दैरपीड्यां जगन्मातरं त्वाम् एतत्कृतं स्तोत्ररत्नं दीक्षितानन्तरामेण देव्या सुतुष्ट्यै नित्यं पठेद्यस्तु भक्त्या पुत्रपौत्रादिभाग्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यम् श्रीमाधवी काननस्ते गर्भरक्षाम्बिके पाहि भक्तं स्तुवन्तम् वापीतटे वामभागे वामदेवस्य देवस्य देवी स्थिता त्वम् मान्यावरेण्यावदान्या पाहि गर्भस्थजन्तून् तथा भक्तलोकान् श्रीगर्भरक्षापुरेया दिव्यसौन्दर्ययुक्ता सुमाङ्गल्यगात्री दात्री जनेत्री जनानां दिव्यरूपां दयार्द्रां मनोज्ञां भजेताम् आषाढमासे सुपुण्ये शुक्रवारे सुगन्धेन गन्धेन लिप्ता दिव्याम्बरा कल्पवेशा वाजपेयादियागस्थ भक्तैः सुदृष्टा कल्याददात्रीं नमस्ये वेदिकाढ्यस्त्रिया गर्भ रक्षाकरीं त्वां बालः सदा सेविताङ्घ्री गर्भरक्षार्थमाराधु पेतैरुपेताम् ब्रह्मोत्सवे विप्रवीथ्यां वाद्यघोषेण तुष्टां रथे सन्निवेष्टाम् सर्वार्थदात्रीं भजेऽहं देववृन्दैरपीड्यां जगन्मातरं त्वाम् एतत्कृतं स्तोत्ररत्नं दीक्षितानन्तरामेण देव्या सुतुष्ट्यै नित्यं पठेद्यस्तु भक्त्या पुत्रपौत्रादिभाग्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यम् श्रीमाधवी काननस्ते
देवस्य देवस्य देवी स्थिता त्वम् मान्या वरेण्या वदान्या पाहि गर्भस्थजन्तून् तथा भक्तलोकान् श्रीगर्भरक्षापुरेया दिव्यसौन्दर्ययुक्ता सुमाङ्गल्यगात्री दात्री जनेत्री जनानां दिव्यरूपां दयार्द्रां मनोज्ञां भजेताम् आषाढमासे सुपुण्ये शुक्रवारे सुगन्धेन गन्धेन लिप्ता दिव्याम्बरा कल्पवेशा वाजपेयादियागस्थ भक्तैः सुदृष्टा कल्याददात्रीं नमस्ये वेदिकाढ्यस्त्रिया गर्भ रक्षाकरीं त्वाम् बालः सदा सेविताङ्घ्री गर्भरक्षार्थमाराधु पेतैरुपेताम् ब्रह्मोत्सवे विप्रवीथ्यां वाद्यघोषेण तुष्टां रथे सन्निवेष्टाम् सर्वार्थदात्रीं भजेऽहं देववृन्दैरपीड्यां जगन्मातरं त्वाम् एतत्कृतं स्तोत्ररत्नं दीक्षितानन्तरामेण देव्या सुतुष्ट्यै नित्यं पठेद्यस्तु भक्त्या पुत्रपौत्रादिभाग्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यम् श्रीमाधवी काननस्ते गर्भरक्षाम्बिके पाहि भक्तं स्तुवन्तम् वापीतटे वामभागे वामदेवस्य देवस्य देवी स्थिता त्वम् मान्या वरेण्या वदान्या पाहि गर्भस्थजन्तून् तथा भक्तलोकान् श्रीगर्भरक्षापुरेया दिव्यसौन्दर्ययुक्ता सुमाङ्गल्यगात्री दात्री जनेत्री जनानां दिव्यरूपां दयार्द्रां मनोज्ञां भजेताम् आषाढमासे सुपुण्ये शुक्रवारे सुगन्धेन गन्धेन लिप्ता दिव्याम्बरा कल्पवेशा वाजपेयादियागस्थ भक्तैः सुदृष्टा कल्याददात्रीं नमस्ये वेदिकाढ्यस्त्रिया गर्भ रक्षाकरीं त्वाम् बालः सदा सेविताङ्घ्री गर्भरक्षार्थमाराधु पेतैरुपेताम् ब्रह्मोत्सवे विप्रवीथ्यां वाद्यघोषेण तुष्टां रथे सन्निवेष्टाम् सर्व
सर्वार्थदात्रीं भजेऽहं देववृन्दैरपीड्यां जगन्मातरं त्वाम्। एतत्कृतं स्तोत्ररत्नं दीक्षितानन्तरामेण देव्या सुतुष्ट्यै। नित्यं पठेद्यस्तु भक्त्या पुत्रपौत्रादिभाग्यं भवेत्तस्य नित्यं, भवेत्तस्य नित्यं, भवेत्तस्य नित्यं, भवेत्तस्य नित्यम्। श्रीमाधवी काननस्ते गर्भरक्षाम्बिके पाहि भक्तं स्तुवन्तम्। वापीतटे वामभागे वामदेवस्य देवस्य देवी स्थिता त्वम्। मान्यावरेण्या वदान्या पाहि गर्भस्थजन्तून् तथा भक्तलोकान्। श्रीगर्भरक्षापुरेया दिव्यसौन्दर्ययुक्ता सुमाङ्गल्यगात्री। दात्री जनित्री जनानां दिव्यरूपां दयार्द्रां मनोज्ञां भजेताम्। आषाढमासे सुपुण्ये शुक्रवारे सुगन्धेन गन्धेन लिप्ता। दिव्याम्बरा कल्पवेशा वाजपेयादियागस्थ भक्तैः सुदृष्टा। कल्याददात्रीं नमस्ये वेदिकाढ्यस्त्रिया गर्भ रक्षाकरीं त्वाम्। बालः सदा सेविताङ्घ्री गर्भरक्षार्थमाराधु पेतैरुपेताम्। ब्रह्मोत्सवे विप्रवीथ्यां वाद्यघोषेण तुष्टां रथे सन्निवेष्टाम्। सर्वार्थदात्रीं भजेऽहं देववृन्दैरपीड्यां जगन्मातरं त्वाम्। एतत्कृतं स्तोत्ररत्नं दीक्षितानन्तरामेण देव्या सुतुष्ट्यै। नित्यं पठेद्यस्तु भक्त्या पुत्रपौत्रादिभाग्यं भवेत्तस्य नित्यं, भवेत्तस्य नित्यं, भवेत्तस्य नित्यं, भवेत्तस्य नित्यम्। श्रीमाधवी काननस्ते गर्भरक्षाम्बिके पाहि भक्तं स्तुवन्तम्। वापीतटे वामभागे वामदेवस्य देवस्य देवी स्थिता त्वम्। मान्यावरेण्या वदान्या पाहि गर्भस्थजन्तून् तथा भक्तलोकान्। श्रीगर्भरक्षापुरेया दिव्यसौन्दर्ययुक्ता सुमाङ्गल्यगात्री। दात्री जनित्री जनानां दिव्यरूपां दयार्द्रां मनोज्ञां भजेताम्।
आषाढमासे सुपुण्ये शुक्रवारे सुगन्धेन गन्धेन लिप्ता दिव्याम्बरा कल्पवेशा वाजपेयादियागस्थ भक्तैः सुदृष्टा कल्याददात्रीं नमस्ये वेदिकाढ्यस्त्रिया गर्भ रक्षाकरीं त्वां बालः सदा सेविताङ्घ्री गर्भरक्षार्थमाराधु पेतैरुपेताम् ब्रह्मोत्सवे विप्रवीथ्यां वाद्यघोषेण तुष्टां रथे सन्निवेष्टाम् सर्वार्थदात्रीं भजेऽहं देववृन्दैरपीड्यां जगन्मातरं त्वाम् एतत्कृतं स्तोत्ररत्नं दीक्षितानन्तरामेण देव्या सुतुष्ट्यै नित्यं पठेद्यस्तु भक्त्या पुत्रपौत्रादिभाग्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यम् श्रीमाधवी काननस्ते गर्भरक्षाम्बिके पाहि भक्तं स्तुवन्तम् वापीतटे वामभागे वामदेवस्य देवस्य देवी स्थिता त्वम् मान्यावरेण्या वदान्या पाहि गर्भस्थजन्तून् तथा भक्तलोकान् श्रीगर्भरक्षापुरेया दिव्यसौन्दर्ययुक्ता सुमाङ्गल्यगात्री दात्री जनेत्री जनानां दिव्यरूपां दयार्द्रां मनोज्ञां भजेताम् आषाढमासे सुपुण्ये शुक्रवारे सुगन्धेन गन्धेन लिप्ता दिव्याम्बरा कल्पवेशा वाजपेयादियागस्थ भक्तैः सुदृष्टा कल्याददात्रीं नमस्ये वेदिकाढ्यस्त्रिया गर्भ रक्षाकरीं त्वां बालः सदा सेविताङ्घ्री गर्भरक्षार्थमाराधु पेतैरुपेताम् ब्रह्मोत्सवे विप्रवीथ्यां वाद्यघोषेण तुष्टां रथे सन्निवेष्टाम् सर्वार्थदात्रीं भजेऽहं देववृन्दैरपीड्यां जगन्मातरं त्वाम् एतत्कृतं स्तोत्ररत्नं दीक्षितानन्तरामेण देव्या सुतुष्ट्यै नित्यं पठेद्यस्तु भक्त्या पुत्रपौत्रादिभाग्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यम्
त्वम् मान्यावरेण्यावदान्या पाहि गर्भस्थजन्तून् तथा भक्तलोकान् श्रीगर्भरक्षापुरेया दिव्यसौन्दर्ययुक्ता सुमाङ्गल्यगात्री दात्री जनित्री जनानां दिव्यरूपां दयार्द्रां मनोज्ञां भजेताम् आषाढमासे सुपुण्ये शुक्रवारे सुगन्धेन गन्धेन लिप्ता दिव्याम्बरा कल्पवेशा वाजपेयादियागस्थ भक्तैः सुदृष्टा कल्याददात्रीं नमस्ये वेदिकाढ्यस्त्रिया गर्भ रक्षाकरीं त्वां बालः सदा सेविताङ्घ्री गर्भरक्षार्थमाराधु पेतैरुपेताम् ब्रह्मोत्सवे विप्रवीथ्यां वाद्यघोषेण तुष्टां रथे सन्निवेष्टाम् सर्वार्थदात्रीं भजेऽहं देववृन्दैरपीड्यां जगन्मातरं त्वाम् एतत्कृतं स्तोत्ररत्नं दीक्षितानन्तरामेण देव्या सुतुष्ट्यै नित्यं पठेद्यस्तु भक्त्या पुत्रपौत्रादिभाग्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यम् श्रीमाधवी काननस्ते गर्भरक्षाम्बिके पाहि भक्तं स्तुवन्तम् वापीतटे वामभागे वामदेवस्य देवस्य देवी स्थिता त्वम् मान्यावरेण्यावदान्या पाहि गर्भस्थजन्तून् तथा भक्तलोकान् श्रीगर्भरक्षापुरेया दिव्यसौन्दर्ययुक्ता सुमाङ्गल्यगात्री दात्री जनित्री जनानां दिव्यरूपां दयार्द्रां मनोज्ञां भजेताम् आषाढमासे सुपुण्ये शुक्रवारे सुगन्धेन गन्धेन लिप्ता दिव्याम्बरा कल्पवेशा वाजपेयादियागस्थ भक्तैः सुदृष्टा कल्याददात्रीं नमस्ये वेदिकाढ्यस्त्रिया गर्भ रक्षाकरीं त्वां बालः सदा सेविताङ्घ्री गर्भरक्षार्थमाराधु पेतैरुपेताम् ब्रह्मोत्सवे विप्रवीथ्यां वाद्यघोषेण तुष्टां रथे सन्निवेष्टाम् सर्वार्थदात्रीं भजेऽहं देववृन्दैः
ब्रह्मोत्सवेविप्रवीथ्यां जगन्मातरं त्वाम् एतत्कृतं स्तोत्ररत्नं दीक्षितानन्तरामेण देव्या सुतुष्ट्यै नित्यं पठेद्यस्तु भक्त्या पुत्रपौत्रादिभाग्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यम् श्रीमाधवी काननस्ते गर्भरक्षाम्बिके पाहि भक्तं स्तुवन्तम् वापीतटे वामभागे वामदेवस्य देवस्य देवी स्थिता त्वम् मान्यावरेण्यावदान्या पाहि गर्भस्थजन्तून् तथा भक्तलोकान् श्रीगर्भरक्षापुरेया दिव्यसौन्दर्ययुक्ता सुमाङ्गल्यगात्री दात्री जनेत्री जनानां दिव्यरूपां दयार्द्रां मनोज्ञां भजेताम् आषाढमासे सुपुण्ये शुक्रवारे सुगन्धेन गन्धेन लिप्ता दिव्याम्बरा कल्पवेशा वाजपेयादियागस्थ भक्तैः सुदृष्टा कल्याददात्रीं नमस्ये वेदिकाढ्यस्त्रिया गर्भ रक्षाकरीं त्वाम् बालः सदा सेविताङ्घ्री गर्भरक्षार्थमाराधु पेतैरुपेताम् ब्रह्मोत्सवे विप्रवीथ्यां वाद्यघोषेण तुष्टां रथे सन्निवेष्टाम् सर्वार्थदात्रीं भजेऽहं देववृन्दैरपीड्यां जगन्मातरं त्वाम् एतत्कृतं स्तोत्ररत्नं दीक्षितानन्तरामेण देव्या सुतुष्ट्यै नित्यं पठेद्यस्तु भक्त्या पुत्रपौत्रादिभाग्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यम् श्रीमाधवी काननस्ते गर्भरक्षाम्बिके पाहि भक्तं स्तुवन्तम् वापीतटे वामभागे वामदेवस्य देवस्य देवी स्थिता त्वम् मान्यावरेण्यावदान्या पाहि गर्भस्थजन्तून् तथा भक्तलोकान् श्रीगर्भरक्षापुरेया दिव्यसौन्दर्ययुक्ता सुमाङ्गल्यगात्री दात्री जनेत्री जनानां दिव्यरूपां दयार्द्रां मनोज्ञां भजेताम् आषाढमासे
सुगन्धेन गन्धेन लिप्ता दिव्याम्बरा कल्पवेशा वाजपेयादियागस्थ भक्तैः सुदृष्टा कल्याददात्रीं नमस्ये वेदिकाढ्यस्त्रिया गर्भ रक्षाकरीं त्वाम् बालः सदा सेविताङ्घ्री गर्भरक्षार्थमाराधु पेतैरुपेताम् ब्रह्मोत्सवे विप्रवीथ्यां वाद्यघोषेण तुष्टां रथे सन्निवेष्टाम् सर्वार्थदात्रीं भजेऽहं देववृन्दैरपीड्यां जगन्मातरं त्वाम् एतत्कृतं स्तोत्ररत्नं दीक्षितानन्तरामेण देव्या सुतुष्ट्यै नित्यं पठेद्यस्तु भक्त्या पुत्रपौत्रादिभाग्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यं भवेत्तस्य नित्यम् श्रीमाधवी काननस्ते गर्भरक्षाम्बिके पाहि भक्तं स्तुवन्तम् वापीतटे वामभागे वामदेवस्य देवस्य देवी स्थिता त्वम् मान्यावरेण्या वदान्या पाहि गर्भस्थजन्तून् तथा भक्तलोकान् श्रीगर्भरक्षापुरेया दिव्यसौन्दर्ययुक्ता सुमाङ्गल्यगात्री दात्री जनित्री जनानां दिव्यरूपां दयार्द्रां मनोज्ञा